नाज़रीन, बहरान टीवी तरफ़ां सिंध जे रांदियुनि वारे खाते जी सहकार सां हैदराबाद में करायल 3 ॾींहनि वारी कोडी मुक़ाबले जे ॿिए ॾींहं ते सिंध ऐं पंजाब जी टीमुनि विच में ज़बरदस्त मुक़ाबला थिया। उन मौक़े ते आगा ज़फ़र, बशीर मोराई, हादी मोराई, इम्तियाज़ मोराई समेत ॿियनि महिमाननि ऐं शहरियनि वॾे अंग में शिरकत कई। वधीक तफ़सील लाइ ॾिसूं था मुदस्सिर अब्बास जी हीअ रिपोर्ट। नाज़रीन, बहरान टीवी तरफ़ां सिंध जे रांदियुनि वारे खाते जे सहकार सां करायल हैदराबाद में 3 ॾींहं वारे कोडी जे मुक़ाबलनि जो अॼु ॿियो ॾींहुं आहे। अॼु बि सिंध ऐं पंजाब जी टीमुनि में बहितरीन मुक़ाबला जारी आहिनि। जॾहिं त हिन रांदि खे ॾिसण लाइ शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां सियासी समाजी अॻुवाननि समेत जेके शहरी आहिनि वॾे अंग में पहुतल आहिनि। असीं इन वाले सां शहरनि ऐं रांदीगरनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। वधीक छा चवणु आहे? जी, इंतहाई क़दीम रांदि आहे कोडी जेका सदियुनि खां वठी सॼी सिंध में थींदी रही आहे। पर कुझु अहिड़ो वक़्तु हो जो हिन में हिकिड़ो वक़्फ़ो अची वियो, गैप अची वियो। पर बहरान टीवी जे एफर्ट्स सां कुझु सालनि खां वठी सिंध जूं हे सकाफ़ती रांदियूं वॾे पैमाने ते करायूं पियूं वञनि ऐं जंहिंसां इहो आहे त हिन रांदि खे प्रोमोशन मिले थो ऐं जेके रांदीगर आहिनि उन्हनि जो हिकिड़ो जापो आहे, उन्हनि जो हिकिड़ो शौक़ु आहे। इन सां हिननि जी हिकिड़ी सिहतमंदी बि आहे ऐं उन सां गॾु इंटरटेनमेंट बि आहे। त आउं सम्झां थो त बहरान टीवी खे शाबस हुजे जंहिंजे कोशिशुनि सां वरी कोडी वरी बि नए अंदाज़ में पेश थी रही आहे, जंहिंमें सिंध जा ऐं पंजाब जा रांदीगर हिसो वठी रहिया आहिनि। ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। तमामु सुठो क़दम आहे ऐं मां त बहरान टीवी वारनि खे मुबारकबाद ॾींदुसि त हे तो बहितरीन स्पोर्ट जे हवाले सां पोइ सिंध पंजाब ॿिनि सूबनि खे हिननि गॾु करे इहो कबड्डी जो मुक़ाबिलो तव्हां यकीन कयो फर्स्ट टाइम ॾिठो आहे। ऐं मां मूंखे ॾाढी ख़ुशी थी। पहिरीं त मूंखे पॉइंटनि जी बि ख़बर कोन्हे त पॉइंट कीअं मिलंदो आहे, पर हाणे रफ़ीक साहब ॿुधायो त इहे पॉइंट आहे। मक़सदु आहे त असांखे बि ॼाण मिले पई त इहे कोडी छा आहे, छो त हाणे शहरनि में इहे रांदियूं त आहिनि कोन। बहरान टीवी खे जस आहे त हुननि सिंध हुकूमत सां मिली इहो प्रोग्राम करायो आहे। असांखे ॾाढी ख़ुशी आहे ऐं ईअं थियणु खपनि ताकी माहौल में थोरो उहो अचे, चेंज अचे ऐं तमामु हिकिड़ो घुटण वारो हिकिड़ो उहो माहौल आहे त हे तमामु सुठो आहे। माण्हू वेठा आहिनि, ॾाढी ख़ुशी पई थिए। महिरबानी। तमामु बहितरीन काविश है बहरान टीवी जी तरफ़ां हैदराबाद शहर में ही जेको पंजाब ऐं सिंध जूं इंटरनेशनल ईअं सम्झिजे पंजाब ऐं सिंध जूं जेके टीमूं आयूं आहिनि बहितरीन मुक़ाबिलो थी रहियो आहे ऐं आवाम एंजॉय करे रहियो आहे। अहिड़ा मुक़ाबिला थियणु घुरिजनि। ही तमामु हेल्दी सरगर्मियूं आहिनि। हिननि स्पोर्ट्स थियणु घुरिजे जेको असांजे शहर मां तमामु घटिजी वियो आहे। बहरान टीवी खे जस हुजे कबड्डी जेका सिंध जी ईअं सम्झिजे त क़ौमी रांदि आहे, उनखे हिन वरी हथी ॾिनी आहे ऐं माण्हू तव्हां ॾिसो पिया कीअं एंजॉय करे रहिया आहिनि। बहरान टीवी जो तमामु घणी बहितरीन कोशिशि। सभ खां पहिरियां त बहरान टीवी खे जस हुजे जो आउं सम्झां थो त मुख़्तलिफ़ चैनलनि जो बि वजूदु आहे, पर हिन सिंध जे सकाफ़त खे रांदियुनि जे मैदान में उजागर कयो आहे। रुगो रांदियुनि में न पर सिंध जी सकाफ़त जेके सहरा ऐं मौसीक़ी जा प्रोग्राम, शाह अब्दुल लतीफ़ जा प्रोग्राम, इहो क्रेडिट बहरान टीवी खे वञे थो मोराई साहब खे। ऐं अॼु तव्हां पाण फील कंदा हूंदो त कल्ह खां काफ़ी बहितर मुक़ाबिलो बि हले पियो, तमाशाई बि काफ़ी तादाद में अची विया आहिनि, मौज़ीन बि काफ़ी अॼु आयल आहिनि ऐं इंशाअल्लाह सुभाणे जेका आहे इन खां बि वधीक बहितर तरीक़े सां रांदि थींदी। ऐं छो जे करे त हीअ असांजी सकाफ़ती रांदि आहे। असल में इन जी घणी तशरीह ॿाहिरि थी कोन्हे। जेकॾहिं ॿाहिरि तशरीह थिए हा त हिन ग्राउंड में वेहण जी जाइ न हुजे हा। बहरहाल काफ़ी हद ताईं अॼु काफ़ी बहितर आहे रांदि। अवल त मूंखे तव्हां समेत असांजी सॼी टीम जो हिकिड़ो इहो मूंखे ख़ुशी जी ॻाल्हि मुंहिंजे इन लाइ आहे त मूंखे तव्हां सॼी टीम जो साथ बि आहे। ख़ासि करे असांजो CEO जा असांजे न्यूज़ जो जेको बि शोबो आहे, असां हर साल कोरी रांदि जा मुक़ाबिला थियंदा। ख़ासि करे हिन साल त सिंध ऐं पंजाब जा ॿई वॾा सूबा जेके आहिनि उहे खेॾनि पिया ऐं हीअ सिंध जूं रांदियूं जीअं मोराई साहब चवंदो आहे त हीअ सेहतमंदीअ जी निशानी आहे। जे हीअ रांदियूं माना जंहिं क़ौम में रांदियूं हूंदियूं उन्हनि जी सेहतमंदीअ जी निशानी आहे। त असां सिंध जा माण्हू मोहन जे दड़े जा वारस आहियूं, असां रांदि जा वारस आहियूं, असां रांदियूं खेॾायूं बि था ऐं असां ख़ासि करे सिंध जे कल्चर खे जेको आहे उहो प्रेज़ेंट कयूं था, दुनिया ताईं पुॼायूं था। दुनिया बि बहरान टीवी जे पूरे कल्चर खे, पूरे कम खे ऐं हिन रांदियुनि खे, कल्चर खे साराए थी। उते ई भिट धणी चए थो त तव्हां पंहिंजनि माण्हुनि जी अॻुवाणी कयो, तव्हां पंहिंजनि माण्हुनि खे सुठा लाड़ा ॾियो। त बहरान टीवी जो इहो ई कमाल आहे, जिते भिटाई जी बेत हले थो
जिते भिटाई जे माण्हुनि जी प्रचार हले थी उते ई माण्हू आहिनि ॾिसो दुल शरनाई अदाकार रागी ऐं सियासी समाजी जेके बि माण्हू आहिनि उहे सभु इन रांदि में शामिल आहिनि इहा ई असांजे लाइ ख़ुशनसीबी आहे सो आउं सिंध वासियुनि जो सभिनी जो निहायत शुक्रगुज़ार आहियां ख़ासि करे पंजाब जे रांदीगरनि जो बि शुक्रगुज़ार आहियां जेके ख़ुशीअ सां हिते अचंदा रांदि खेॾंदा ऐं सिंध खे साराईनि था बिल्कुलु सही पहिरें त इहो ग़ुलाम नबी मौलानी साहिब असां लखे दिलि सां तहे शुक्रगुज़ार आहियूं जो पंजाब जो मुख़्तलिफ़ शहर मां टीमूं आया आहिनि कोई आर्मी जा बि टीमूं आया आहिनि पंहिंजो रांदीगर आया आहिनि हीअ सिंध जी सक़ाफ़त आहे कबड्डी रांदि छो त हिन वक़्तु कबड्डी रांदि खे अहमियत कमु था ॾियनि हे असां शुक्रगुज़ार आहियूं महिरान चवण वारनि जा जो हर साल असांखे हिते घुराइनि था असांखे लख इज़त ॾियनि था ऐं असांजे हिन सक़ाफ़ती शोबे खे अॻिते वधाइनि था अस्सलाम वालेकुम माशाअल्लाह वॾो मज़ो थो अचे असांखे हर साल हिते असां ईंदा आहियूं सिंध पंजाब मुक़ाबिलो थींदो आहे हिन वारे बि असांजे साम्हूं बहितरीनु टीम आहे असांजा पंहिंजा छोकिरा बि नौजवान आहिनि ऐं असां मोराई साहिब जा वॾा शुक्रगुज़ार आहियूं जीअं असांखे एतिरी हैसियत ॾिनी आहे असांखे खणी आयो आहे मीडिया ते जेको असांजूं रांदियूं सिंध में ज़ाहिर पियो करे थो इहे हिननि जूं महिरबानियूं आहिनि शुक्र आहे अल्लाह जो असां सुठो खेॾूं पिया ऐं ख़ुशी महसूस बि थिए असांखे अच्छा फील हो रहा है कि हम सिंध में आए हैं हम आपके मेहमान हैं और हमें बहुत ही अच्छा माहौल भी दिया रहने को भी खाना पीना भी हमारा माशाल्लाह डाइट वगैरह का पूरा ख्याल रखा जा रहा है उनके यहाँ मेहमान हैं बहुत मज़ा आ रहा है दूसरा तो एंजॉय भी कर रहे हैं हम गेम भी खेल रहे हैं सिंध वालों को भी खुश किया अपनी टफ गेम कर रहे हैं ये हमारे ये हालात हैं कि यहाँ से खून भी हालांकि खूनी कबड्डी खेल रहे हैं पूरी अलहमदुल्ला जी बहुत अच्छी तरह मैच हो रहा है बहुत मज़ा आ रहा है मैच खेलने का भी तो आवाम ने बहुत मज़ा आ रहा होना है तो बहुत अच्छी गल है कि इदा हैदराबाद में बहुत तगड़ा मैच हो रहा है जनाब तो इदा के मैच होंगे रहन तो प्लेयरों लिए बहुत ही फायदेमंद रहने तो अलहमदुल्ला जी बहुत मज़ा आ रहा मैच का हैदराबाद की मेहरान टीवी वालों असं शुक्रिया अदा करने जिन्होंने इन्ना प्रमोट किया जनाब कबड्डी तो इंशाअल्लाह आने वाले वक्त में उम्मीद बड़ी है कि मेहरान टीवी वाले इदा ही प्रमोट करते रहेंगे तो इदा मैं प्रमोट कबड्डी करते रहे जी तो अलहमदुल्ला जी कबड्डी उत्ते जाएगी साड़ी पंजाब की सिंध की पूरे पाकिस्तान की कबड्डी जी फायदा होएगा तो मैं शुक्रिया अदा करना जी मेहरान टीवी वालों जी